जय जोहार संगवारी हो, स्वागत हे मोर छोटे सा व्लॉग में, दिनचर्या वाले। जैसे कि आप देख सकते हो कि हमन एकदम तैयार होत रहेन कहाँ जाए बर, वो तो सामने आगे चल के आप मन ला पता चलही व्लॉग में, तो मोर संग बने रहो। हेलो, हेलो, तो आगे चलथन हमन। जैसे कि आप देख सकते हो गाड़ी वाड़ी निकल गे, भैया हवा चेक करत हे, तो शायद तो ठीके हे हवा वगैरह। तो फिर खातरी संदीप मामा कुछ, भाभी हाथ दे दे खुशी। अब आप मन ला तो आगे ही पता चलही कि कहाँ जात हन, कैसे काबर जात हन करके। तो कम्मू भैया देखो भयंकर ही पोज वाला, मन्नू नोनी भी जात हे साथ में, अपन निकल गए। नहीं तो जैसे कि देख सकते हो शर्मात हे भाभी ह जाए बर। ओकर बाद भैया ह दरवाजा ल खोलिस, आराम से मस्त चिल बाबा चिल करके बैठ गए। का है, हम तो निकल गए अपन राह की ओर, फिर अपन मस्त गाड़ी में बैठे। ओकर बाद कम्मू भैया तो फिर गाना में ही बिजी हो गए, ऑपरेटर महोदय जी बन गए। ओकर बाद हम तो बीच में बैठे रहेन, भयंकर मस्ती करन, भयंकर का बताऊं, तो फिर आप मन नहीं मानो। तो मानपुर से निकलत रहेन, ओकर बाद बीच में चौक में धुर्रा उड़ाए वाला मशीन रहिस, ओकर बाद तो फिर कम्मू भैया के देख सकते हो कैसे नाचत हे, भाभी एकदम ध्यान से देखत हे, भयंकर ही जोर से। ओकर बाद तो मजा ही कुछ और रहिस रे बाप, रास्ता के मजा लेते लेते अपन निकल गेन कहाँ मंडई वंडई होत रहिस हे अपन कहीं रास्ता में दल्ली वाला। तो फिर वहाँ देखेन, ओकर बाद पेट्रोल पंप में रुकेन, थोड़ा सा पेट्रोल वगैरह फ्यूल अप होइस, ओकर बाद दृश्य के लुत्फ उठाओ। ओकर बाद देख सकथो कि हरा भरा नज़ारा, मस्त एक नंबर का दृश्य, जैसे कि देख सकथो। ओकर साथ साथ अउ दृश्य देखो एक नंबर के, जैसे कि सो गए कम्मू भैया भाभी मन ह। फिर अपन पहुँच गेन कहाँ, नांदगांव मेन रोड में। फिर अपन पहुँच गेन नांदगांव के मुख्य मार्ग पर। ओकर बाद देख सकथो कि भयंकर ज्यादा गैया मन ह एकदम रास्ता में बाधा उत्पन्न खड़े बर खड़े हैं, अब जो भी रहे। ओकर बाद तो पहुँच गेन अपन मन्नू नोनी के रूम में। फिर भाभी भाभी मन सामान उमान सब उतारेन सब एकदम से। ओकर बाद रूम में गेन फटाफट फटाफट एकदम। ओकर बाद का है, देख सकथो, बताए के जरूरत नहीं है। कम्मू भैया तो जाते भार सो गए, थक गे रहिस हे। ओकर बाद थोड़ा देर रेस्ट करेन, ओकर बाद निकल गेन अपन बाय बाय टाटा बोले बर करके। हम गे रहेन कम्मू भैया, भाभी, मन्नू नोनी ल छोड़े बर, छोड़ के फिर वापस बाय बाय, आखिरी टाइम, आखिरी विदा बोल के हमन निकल गेन भैया भाभी मन ला, मन्नू नोनी मन ला। फिर अपन रास्ता में जैसे देख सकथो वापस रिटर्न हो गेन हमन मानपुर की ओर। फिर का है, अपन मन ला दिख गे A1 dhaba. फिर अपन तो भूख तो एकदम ताबड़तोड़ लगत रहिस हे बाप। ओकर बाद अपन उतरेन आराम से, ओकर बाद गेन ढाबा के अंदर घुसेन, पूछेन का का है करके। ओकर बाद अपन तो ऑर्डर होइस, ओकर बाद तो बहुत टाइम तक बैठेन। 2 hours. ओकर बाद आगे अपन जो जो ऑर्डर होइस, संदीप मामा बिरयानी, भैया अंडा तरी, मैं चिकन तरी, फिर हो गए। ओकर बाद रोटी के साथ पेलेन मस्त दबा के, पेट वेट भर के चावल वगैरह खाएन। फिर अपन का है, निकल गेन घर की ओर। फिर अपन का है, निकल गेन घर की ओर। घर की ओर निकलते टाइम एकदम बोर लगत रहिस, छोड़ के आत रहेन। फिर अपन पहुँच गेन कहाँ, मानपुर। मानपुर पहुँच गेन, फिर देखेन एकदम सुनसान है करके, तो अपन भी घर चले गेन। फिर का है, मोर वीडियो ला अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब करके शेयर कर दो। धन्यवाद मोर वीडियो ला देखे बर।